जय जोहार, आप मन देखत हो न्यूज़ पेज 21, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी। चला एक नजर डालथन संझा के खबर म। छत्तीसगढ़ के सुकमा म सात गांव डूबिस, 100 परिवारन के रेस्क्यू, कोटा के पांच वार्डन म भरिस पानी, कई अउ गांव चपेट म आही। द्रौपदी मुर्मू के बीजेपी नेता के संग बैठक, कांग्रेस नेता ले नइ होइस मुलाकात, रायपुर पहुंचे म हुए रहिस भव्य स्वागत। दिल्ली म गोदाम के दीवार गिरे ले पांच के मौत, मलबा म कई मजदूर फंसे होए के आशंका, रेस्क्यू ऑपरेशन जारी। मनी लॉन्ड्रिंग केस बर पाक पीएम शहबाज शरीफ के बेटा सुलेमान ला कोर्ट ह मानिस आरोपी। अमरावती मर्डर केस म एनआईए ह सात आरोपी ला स्पेशल कोर्ट म करिस पेश। पटना म एसडीपीआई कार्यालय म एटीएस के छापामारी, कुछ लोगन ला करे रहिस गिरफ्तार। दिल्ली मामला म फैक्ट चेकर मोहम्मद जुबैर ला मिलिस जमानत, फिलहाल जेल म ही रही। मंकी पॉक्स ला लेके सख्त हुइस केंद्र सरकार, दूर रहे के जारी किस निर्देश। बूस्टर डोज वैक्सीनेशन अभियान ला स्वास्थ्य मंत्री मंडाविया ह करिन लॉन्च, लोगन ल किस खास अपील। आज ले लद्दाख दौरा म दलाई लामा, एलएसी पर तनाव के बीच चीन ला संदेश दे के कोशिश। अइसने जानकारी ले लगातार अपडेट रहे बर देखत रहो न्यूज़ प्लस 21, आप मन के हक के बात।